भक्तपुर पर्यटन विकास समितिया ग्वसालय् ख्वपय् न्हापांखुसी स्वंगू पुस्ताया फोटो प्रदर्शनी जूगु दु। धन्यवाद। यो फोटो एक्जिबिसन। ख्वपया बनेपाली परिवारया स्वंगू पुस्ता, बाज्यांनिसें छय् तकया स्वंगू पुस्तां कयातःगु फोटो प्रदर्शनीया उलेज्या नेपाल मजदुर किसान पार्टीया अध्यक्ष नारायणमान बिजुक्छें शुक्रबार यानादीगु खः। प्रदर्शनी ख्वपया न्हापांम्ह फोटोग्राफर मदुम्ह बद्रीप्रसाद बनेपाली, वय्कःया काय् केदारप्रसाद बनेपाली, अथे छय्पी किशन व सुनि बनेपालीं यानाः स्वंगू पुस्तां थीथी कालखण्डय् कयातःगु 68पाः फोटोत ब्वयातःगु खः। भक्तपुरका सम्भवतः पहिलो फोटोग्राफर बद्री बनेपालीजीको फोटो सँगसँगै गर्न जरुरी छ। कला र सिपको हस्तान्तरण। 80 दँ न्ह्यः ख्वपलिसे स्वनिगः गथे च्वं, ऐतिहासिक व पुरातात्विक महत्वया सम्पदा, रहनसहन, जात्रा, पर्वलिसे रीतिरिवाज व संस्कृति गथे खः धइगु लुक्यनीगु फोटोत प्रदर्शनी तयातःगु खः। 14 वर्षको उमेरमै भारत गएर फोटोग्राफी तालिम लिएर फर्केर केही वर्षसम्म घर घरमा गई फोटो खिच्नुभयो। बावजुद यहाँ उपस्थित हुनुहुने सम्पूर्णमा म स्वागत। सम्पदाया परिवर्तित स्वरूप बारे न्हूगु पुस्तायात जानकारी बीगु उद्देश्यं जूगु प्रदर्शनी आः अस्तित्वय् मदुगु सम्पदाया किपात नं प्रदर्शनी तःगु खः। राख्ने हेतुले कार्यक्रम गर्दै आइरहेका छौँ। ख्वप लाय्कू लागाय् जूगु प्रदर्शनी शनिबाः क्वचाःगु खः। हाम्रो एउटा फोटो खिचिदिनु न।